बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। इस्लाम दीन फितरत है। जो शख्स भी निज़ाम कायनात में संजीदगी से और पूरे आमाक के साथ गौर करेगा वो अक़ीदा तौहीद तक ज़रूर पहुँचेगा। अली बलूसीन ने कम्युनिज़म के गहवारे में परवरिश पाई, फ़लसफ़े में आला डिग्री हासिल की, ईसाइयत की तरफ माइल हुए तो पादरी बन गए और आला दीनियों दुनियावी ओहदों पर फायज हुए, मगर ईसाइयत के तज़दात ने उन्हें बेचैन रखा। बिलाखिर इस्लाम के गहवारे आफियत में उन्हें सुकून की दौलत मिली। हालांकि ना उनकी मुलाकात किसी मुसलमान से हुई थी, ना उन्होंने इस्लाम के बारे में किसी किताब का मुताला किया था। अली बलूसीन के कबूल इस्लाम की सच्ची दास्तान, जो हफ्त रोज़ा अल मुज्तमा में इंटरव्यू की शक्ल में शाया हुई, पेश खिदमत है। मेरा नाम अली बलूसीन है। मैंने कम्युनिज़म के फ़लसफ़े पर PhD की है, पॉलिटिकल स्टडीज़ में डिप्लोमा किया है, सोवियत यूनियन के ज़माने में फ़लसफ़े का उस्ताद रहा, लेकिन दर हकीकत मैं कम्युनिस्ट फ़िक्र से मुत्तमिन नहीं था। मेरा ख्याल था कि इसमें कोई ना कोई खामी ज़रूर मौजूद है, इस दुनिया का एक खालिक ज़रूर होना चाहिए। इसलिए मैंने ईसाइयत से वाक़फ़ियत हासिल करनी शुरू कर दी और उसका मुताला करता रहा, यहाँ तक कि मैं चर्च से वाबस्ता हो गया और पादरी बन गया। सोवियत यूनियन के मुंतशिर होने के बाद चर्च की जानिब से रूस की पहली मुंतखब पार्लियामेंट में मिंबर भी नामज़द किया गया और 4 साल के लिए रूसी पार्लियामेंट में नायब सदर रहा। मैं पार्लियामेंट में मज़ाहिब कमेटी का चेयरमैन था। मैंने मजहबी आज़ादी का कानून बनाया। इस कानून की रूह से रूस में लोगों को अपने अपने मजहब पर अमल करने की आज़ादी हासिल हुई। 4 साल मुद्दत पूरी करने के बाद मैं दोबारा बहैसियत पादरी अपनी जिम्मेदारी अदा करने लगा। पार्लियामेंट की जिम्मेदारी से सुखदोश होने के बाद जब मैं चर्च में अपने काम अंजाम देने लगा तो मुझे ईसाइयत के मशरक़ी और मगरबी रुझानात के मुख्तलिफ पहलुओं पर गौर करने का मौका मिला और मैंने उनमें अजीब तनाक़ुज़ और इख्तलाफ पाया। खुसूसन हज़रत ईसा अलैहिस्सलाम की शख्सियत, उनकी अलवहियत और अक़ीदा तस्लीस के बारे में मैंने पाया कि ये बातें तौहीद से मुतारिज़ हैं और अक़ल से भी दूर हैं। इस तरह मैं ईसाइयत से दूर होता चला गया और मुझे यकीन हो गया कि ईसाइयत सही नहीं है। मैं अपने आप को गैर ईसाई समझने लगा और सिर्फ मोहित समझने लगा। अजीब कशमकश से दो चार रहा। कुछ फैसला करना सख्त दुश्वार था, इसलिए कि मैंने ईसाइयत को अमीक मुताले और गौर व फिक्र के बाद इख्तियार किया था। मैंने 16 साल तक चर्च में भी काम किया था। नसरानियत कबूल करते वक्त मेरा पुख्ता ईमान था कि नसरानियत ही बरहक है। उस वक्त तक मैं नहीं जानता था कि दुनिया में कोई ऐसा भी मज़हब है जो अल्लाह की वहदानियत की दावत देता है, और ना मैंने इस्लाम के बारे में कोई किताब ही पढ़ी थी। रूसी ज़बान में जो तर्जुमा क्राचोस्की ने किया एक नज़र कभी देखा था, लेकिन मेरी समझ में नहीं आया था। एक दिन ईद उल अज़हा की मुनासबत से रूसी टेलीविज़न ने एक प्रोग्राम नशर किया। उसमें इस्लाम और उसके मुबादियात बयान किए गए और बताया गया था कि इस्लाम ऐसा दीन है जो तौहीद की दावत देता है। इस प्रोग्राम से मैं बहुत ज़्यादा मुतासिर हुआ। मैंने महसूस किया कि मेरी अकल पर पड़ा हुआ पर्दा बिल्कुल हट गया है और उस दीन के लिए मेरा सीना पूरी तरह खुल गया है। मैं ख़ुद को मुसलमान समझने लगा। मैंने एक मकाला लिखा जिसमें अपने इस्लाम का ऐलान किया। जब यह मकाला शाया हुआ तो मैंने बहुत ज़्यादा खुशी महसूस की। इस मकाले ने एक हंगामा खड़ा कर दिया, ख़ास तौर पर चर्च के हल्के में, इसलिए कि मैं बहुत मशहूर पादरी था। चर्च में मेरा बहुत बड़ा मकाम व मर्तबा था। इसकी जानिब से मैं पार्लियामेंट में मिंबर और मज़ाहिब कमेटी का चेयरमैन भी रह चुका था। मीडिया ने मेरे इंटरव्यूज़ लेने के लिए मुझे घेर लिया। कोई ऐसा मुजल्ला या जरीदा ना था जिसमें मेरे इस्लाम कबूल करने के मुतालिक कुछ ना शाया हुआ हो। कुछ लोगों ने हिमायत में लिखा तो कुछ लोगों ने मुखालफत में। इस तरह ये सूरत हाल पैदा हो गई कि मैं पहली फुर्सत में इस्लाम का दाई बन गया। एक TV चैनल की जानिब से मुझे 2 साल तक दीनी प्रोग्राम पेश करने की दावत दी गई, जिसे मैंने कबूल कर लिया और ऑर्थोडॉक्स चर्च ने एक करारदाद मंजूर की जिसमें मुझ पर और मेरी 7 नस्लों पर लानत भेजी गई थी। मेरे तमाम आइज़ा व अकारिब को बुलाया और उन्हें मुझसे हर तरह का ताल्लुक़ मुनक़ता करने का हुक्म दिया गया। दर हकीकत इससे मेरे ऊपर नफ्सियाती तौर पर बहुत असर पड़ा। आज़ा व अकारिब से ताल्लुक़ मुनक़ता होने के बाद मुझे तन्हाई का एहसास रहा, मगर जल्द ही मेरी हालत सुधर गई, अल्हम्दुलिल्लाह। इसके बाद अल्लाह ताला ने मुसलमानों की अख़ुव्वत नसीब फरमाई। इस्लाम से मुतालिक मेरी मालूमात कमज़ोर थीं। मुझे नहीं मालूम था कि नमाज कैसे पढ़ी जाती है और ना मुझे मालूम था कि रोज़ा फ़र्ज़ है। मैंने जिस वक्त इस्लाम कबूल किया था
اس وقت تک نہ میری ملاقات دوسرے مسلمانوں سے ہوئی تھی جو مجھے اسلام کی باتیں بتاتے، اور نہ میں نے اسلام کے متعلق کسی کتاب کا مطالعہ کیا تھا۔ جس چیز نے مجھے اسلام قبول کرنے پر مجبور کیا وہ توحید خالص کا عقیدہ ہے، لیکن اس کے بعد کتابوں کے ذریعے اور بعض مسلم دعا کی مدد سے اسلام کے بارے میں معلومات حاصل کی۔ میری پہلی کتاب کا نام ہے اللہ تک پہنچنے کا سیدھا راستہ۔ اس میں نے اپنے قبول اسلام کا واقعہ بیان کیا ہے۔ اس کے متعدد ایڈیشن شائع ہو چکے ہیں۔ میرے اندازے کے مطابق اس کتاب کے 1,00,000 نسخے شائع ہوئے ہیں۔ سینکڑوں روسی باشندے اس کتاب کے ذریعے اسلام قبول کر چکے ہیں۔ دوسری کتاب کا نام ہے مقدمات شرک۔ اس میں نے توحید کے فلسفے کو واضح انداز میں ثابت کیا ہے اور شرک کو غلط ٹھہرایا ہے۔ یہ کتاب تعلیم یافتہ طبقے کو مخاطب کرتی ہے۔ تیسری اور آخری کتاب کا عنوان ہے انجیل ایک نو مسلم کی نظر میں۔ یہ کتاب شائستہ اور معروضی انداز میں انجیل سے بحث کرتی ہے۔ اس میں بڑے قدیم مسیحی علماء کے حوالے سے بات کی گئی ہے۔ مذکورہ کتابوں کے علاوہ دسیوں مقالات بھی شائع ہو چکے ہیں۔ میں ایک اسلامی تنظیم کا ذمہ دار ہوں۔ اس کا مرکز ماسکو میں ہے اور اس تنظیم کا نام صراط مستقیم ہے۔ اس کا کام غیر مسلموں میں دعوت اور نو مسلموں کی رہنمائی کرنا ہے۔ اس کی انٹرنیٹ پر ایک سائٹ بھی ہے۔ اس کے علاوہ روس کے مسلم صحافیوں کی یونین کا صدر اور روس میں مذہبی مسائل کے مفتی کا مشیر بھی ہوں۔ ان کا پہلا مسئلہ یہ ہے کہ ان کے اپنے اعزاء و اقارب اور دوست احباب سے تعلقات منقطع ہو جاتے ہیں اور نئے لوگوں کے ساتھ تعلقات قائم ہو نہیں پاتے۔ روایتی اور نسلی مسلمان انہیں دوسری نظر سے دیکھتے ہیں، انہیں مسجدوں میں جانے نہیں دیتے اور انہیں مسلمانوں کی حیثیت سے قبول نہیں کرتے۔ ان نو مسلموں کے لیے اب تک کوئی مرکز قائم نہیں کیا جا سکا ہے، حالانکہ صرف ماسکو میں نئے اسلام قبول کرنے والوں کی تعداد 10,000 تک پہنچ گئی ہے اور اس تعداد میں مسلسل اضافہ ہو رہا ہے۔ ان میں اساتذہ بھی ہیں، وکلاء بھی ہیں، انجینئر بھی اور طلباء بھی۔ وہ لوگ بڑی تعداد میں دینی تعلیم حاصل کر رہے ہیں۔ بعض دینی مدارس میں نصف سے زائد طلباء نو مسلم ہوتے ہیں۔ دوسرا بڑا مسئلہ مسلمانوں کے مابین شادی کا نظم ہے۔ اسلام قبول کرنے والی خواتین کو قدیم مسلمانوں کی جانب سے تعاون نہیں ملتا۔ روسی باشندوں کی اکثریت کسی چیز پر ایمان نہیں رکھتی، وہ صرف خرافات کا اعتقاد رکھتی ہے۔ البتہ کتب، فلموں اور ٹیلی ویژن کے پروگرامز کے ذریعے انہیں بعض مسیحی اساطیر کا علم ہو جاتا ہے اور کچھ عوامی قصے کہانیاں جانتے ہیں۔ یہاں تک کہ بعض لوگ حضرت عیسیٰ علیہ السلام کی شخصیت کو ڈرامائی شخصیت سمجھتے ہیں۔ اس لیے پہلا کام یہ ہے کہ لوگوں کے دلوں میں اللہ کے نبی حضرت عیسیٰ علیہ السلام اور دیگر انبیاء کرام کا احترام بٹھایا جائے۔ اس کے بعد ضروری ہے کہ حضرت عیسیٰ علیہ السلام کے بارے میں عیسائی عقائد کی تردید کی جائے۔ واضح رہے کہ قدیم مسیحی تالیفات میں حضرت عیسیٰ علیہ السلام کے بارے میں متضاد باتیں ہیں۔ ان کی تعویل و تفسیر مختلف انداز میں کی جا سکتی ہے۔ جہاں تک حضرت عیسیٰ علیہ السلام سے متعلق اسلامی نظریہ ہے تو وہ بڑا معقول اور منطقی ہے۔ اس کے بعد ضروری ہے کہ ان الزامات کا جواب دیا جائے جو عیسائی انتہا پسند اسلام پر لگاتے ہیں اور شرک کے معنی بیان کیے جائیں۔ اس طرح امید ہے کہ لوگوں کے دل اسلام کی طرف مائل ہوں گے اور اللہ سبحانہ وتعالیٰ کی توفیق شامل حال ہوگی۔ روسی عقل کو مخاطب کرنا، روسی ثقافت کی توضیح و تشریح اسلام کی روشنی میں کرنا، یعنی اسلام تاریخ، فلسفہ اور ادب کو کس نظر سے دیکھتا ہے۔ انصاف پسند قلمکاروں مثلاً لیو تولستوئی، دوستویفسکی وغیرہ کی تحریروں کا جنہوں نے اسلام کی حمایت میں لکھا ہے تجزیہ کرنا، روسی عوام کی عقلوں کو پیش نظر رکھ کر اسلام کے عقیدے اور شریعت کی وضاحت کرنا، روس کی اعلیٰ زبان میں قرآن کریم کی ایک جامع تفسیر کرنا جس میں قرآن کی اصلاحات، توحید، روح، کفر، شرک، ولی، وسیلہ وغیرہ کی تشریحات کی گئی ہوں۔ ان موضوعات پر کام کرنا جو اسلام اور عیسائیت کے درمیان مشترک ہیں۔ فکری طور پر یہ چند اہم کام ہیں جنہیں میں آئندہ انجام دینا چاہتا ہوں۔ اللہ تعالیٰ توفیق عطا فرمائے، آمین۔